जय जोहार संगवारी हो, जल्दी से आ जाओ लाइव में। आ चुके हों लाइव बहुत टाइम बाद। पुष्पा ओम श्री ब्लॉग का जय जोहार, जय जोहार। आज आने वाला रहे हंव लाइव, फिर भी आ गे हंव लाइव आप मन के लिए। संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, कर लो और वीडियो ला लाइक करो। थोड़ा सा कैमरा सेट कर दो। क्लियर दिखत हे कि नहीं संगवारी हो चेहरा हा, कि धुंधला टाइप से लगत हे? क्लियर दिखत हे कि नहीं चेहरा हा? संगवारी हो, जेन चैनल में नया होही, वो हा सब्सक्राइब कर दो जल्दी से, फास्ट। हमला आज 9000 सब्सक्राइबर पूरा करना हे, कैसनो भी करके हो जाई। ठीक है। हाँ, मिलन प्रधान कहाथे, हाय, गुड इवनिंग। गुड इवनिंग, जय जोहार सबला। सबके स्वागत है मोर चैनल में, सीजी श्रेया 5K vlog में स्वागत है। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, वो कर लो। जेन अभी चैनल ला सब्सक्राइब करत, वो ओके लिखा संगवारी हो। जेन अभी सब्सक्राइब करत हे चैनल ला, तेन ओके लिख दो, ठीक है। जय जय संगवारी हो, जल्दी से सब्सक्राइब कर दो लाइव वीडियो ला, चैनल ला, चैनल। अउ आप मन के घर का का तिहरहा रोटी बने हे संगवारी हो, बतावा तो। आप मन के घर कौन कौन से तिहरहा रोटी बने हे बे? अउ आप मन कहाँ कहाँ से हव, जल्दी से बतावव। अउ जेन अभी चैनल ला सब्सक्राइब करे हे, तेन ह ओके लिख the, okay, okay, ठीक है। अउ आप मन कहाँ कहाँ से हो, ये ला बताओ तो जल्दी से ही, कोई तो कमेंट करो, जल्दी से कमेंट करो संगवारी हो। हैप्पी होली, हैप्पी होली भावर लाल। संगवारी, जेन सब्सक्राइब नहीं करे चैनल ला, वो कर दो जल्दी से, और वीडियो ला लाइक करो फटाक से। भाभी जी कैसी हो, कहाँ से हो? बढ़िया हूँ मैं, हाँ, मैं हरा तिल्दा नेवरा, रायपुर, छत्तीसगढ़ से। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, कर दो। संगवारी हो, रुको 1 मिनट, धूप अगरबत्ती जलावत हों। छन्नू लाल कहाथे, भाभी जी को नमस्ते, नमस्ते। जल्दी से सब्सक्राइब कर दो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो। कौन कौन अइसने वाला धूप अगरबत्ती जलाथे संगवारी हो? पुष्पा ओम कहाथे, मेरे को भी सपोर्ट करो। अच्छा, आप भी बनात हो का सीजी में व्लॉग? तो संगवारी हो, पुष्पा ओम सीजी व्लॉग्स ला जाके सब्सक्राइब कराओ। देखो, ये भी ह सीजी व्लॉग बनाथे। मैं तो चेक नहीं करे हूँ, मैं जरूर से चेक करहूँ चैनल ला, ठीक है। अउ आप मन ह जाके देख सकत हो पुष्पा ओम सीजी व्लॉग ला, ठीक है। बंसी निषाद कहाथे, होली मुबारक आप सब ला, होली के ढेर सारी शुभकामनाएं। राजकमल कहाथे, नमस्ते जी, हैप्पी होली, हैप्पी होली आप सब झन ला। Thank you dear, welcome. संगवारी हो, हमर मन के तो कोई सपोर्ट नहीं करिस हे जब हमन ह व्लॉगिंग चालू करे हन त। तो जब मैं ह ये लायक हवं कि दूसरा के सपोर्ट कर सकथव, त मैं जरूर से करहूँ सपोर्ट। ठीक। बंसी निषाद का thanks, welcome. या एकदम अजीब हो गे दे हा। ये अपने आप कैसे होवत हे? हाँ दे, ये अपने आप फूलत हे। ओके। लक्ष्मी वर्मा कहाथे, हाय भाई, मैं बहिनी हरव। धूप अगरबत्ती कौन कौन जलाथा संगवारी हो ये वाला? जल्दी बताओ। जेन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे ओकर ला, और वीडियो ला लाइक करो जल्दी से। ये तो एकदम स्लाइम जैसे होवत हे संगवारी हो, धूप अगरबत्ती हा। एला ऐसे मिक्स करा हा त एकदम स्लाइम बन गे हे दे, एकदम कुड़ी कुड़ी, एकदम गुज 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 लागत हे यार, एकदम स्लाइम के फॉर्म में आ गे। पता नहीं कैसे, पहली बार, गर्मी के नाम से हो सकथे। हाय भाभी कहाथे, हाय बहिनी लक्ष्मी वर्मा, कहाँ से हो आप? एकदम स्लाइम जैसे लगत हे संगवारी हो, धूप अगरबत्ती हा स्लाइम बन गे। ये दे पूरा स्लाइम बन गे। ओ अच्छा सरोज, मैं कोई सब्सक्राइबर होही कहात रहे हूँ। आथा का होली में? शांतिलाल कहात, हेलो, हेलो। आवत हो का सरोज होली में? नहीं, मामा मन आवत का? का पता। अच्छा, ठीक, आवा हमर घर होली मनाए ले। बंसी निषाद कहात, your husband name. एती दिखत हे, नीचे ल पढ़ सकत हो, पढ़ लो का लिखा है। कैलाश कुमार कश्यप। सिटी नेम, सिटी नेम है, गांव है, गांव। चलो बता देता हूँ, तिल्दा नेवरा। आना प्रदीप कुमार, ऊपर में आ जा। अच्छा, अउ आगे जयश्री वर्मा कहाथे, 5K के मतलब का हरे श्रेया? एला मैं बताहूँ दीदी, 10,000 सब्सक्राइबर होवन दे तहान पक्का बताहूँ। एकदम स्लाइम हो गे, पता है, स्लाइम जैसे लगत हे, पूरा कुड़ी कुड़ी हो गे संगवारी, धूप अगरबत्ती हा। जयश्री, सॉरी, गायत्री कहाथे, हाय, हेलो बहिनी। बंसी कहाथे, चैट पढ़ने के लिए thanks, welcome. Gayatri कहाथे, अच्छा लगा आपका शॉपिंग वाला वीडियो देखकर, जस्ट अभी देखी हूँ, thank you so much पसंद करे बर। संगवारी हो, अगर एक झन भी अच्छा लागिस जैसे कि देथे ना, तो एकदम अच्छा लागथे। और एक झन तो कमेंट भी करे कि तोर मतलब राशन सामान दिखाए के तरीका मोला बहुत अच्छा लागिस, ऐसे करके माहौल थोड़ा अलग लगिस हवे सही में। Thank you कहाथे गायत्री हा। Welcome बहिनी। कहाँ से हो गायत्री आप? हाँ। हाँ, लाइव आए हव। हाँ, नहीं लेगा तू मोबाइल ला? वो छोड़े ला रही भाई ने। अच्छा। मैं मानपुर मोहला अम्बाघर चौकी नया जिला बने वहीं से हूँ। अच्छा, ठीक, ठीक। तो संगवारी हो, एक बात तो मोर हाथ से निकलत नहीं है। अउ आप मन ला स्लाइम खेलना है घर में ना, तो धूप अगरबत्ती ला ऐसे ऐसे करू ना, तहाने पूरा बन जाही एकदम। देख सकत हव एकदम, ये ह निकलत भी नहीं है हाथ से। ये दे, ये गोल गोल कर, हाँ। आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है, मस्त। Thank you Gayatri. आप ही मन पसंद करता तभी तो बनात हूँ वीडियो। टाइम निकाले लगथे, बहुत मेहनत लगथे वीडियो बनाए में। बस सामने वाले मन ला ये लगथे कि ये वीडियो तो बनावत हे साला, लेकिन बहुत मेहनत लगथे। ओला एडिट कर, ओला शूट कर। गायत्री कहाथे, मेरे घर वाले लोग भी बोल रहे हैं मेरे को भी ब्लॉग बनाओ करके, लेकिन का होगे? काबर नइ बनावत हस त? जेन मन हे संगवारी हो, सब चीज करो। अगर आपके घर के मन परमिशन देवत हे, तो आपके लिए प्लस पॉइंट हे ना। आप मतलब जेन मन करत हो, वो कराओ। यही लाइफ हे, एक बार मिले लाइफ, हर चीज कर सकते हो आप मन ह। लेकिन एडिटिंग को अच्छे से समझना पड़ेगा। तो करो ना बहिनी, मतलब कि अब कुछ चीज में अगर आप मतलब उतरना है, तो वो सब चीज ला तो करे चले लागी ना, तो समझे ल तो लागीच। ओला समझो पहले, यूट्यूब से बहुत सारा वीडियो हवे। अब एकदम एके घाव में तू, मतलब कि एकदम प्रो बन जाऊँ ऐसे कहिबे, तो ऐसे तो हो नहीं सके ना। वो धीरे धीरे हर चीज है ना सुधरत जाथे। हमो मन ह शुरू में अलग एडिट करत रहेन, अब अलग एडिट करथन, आगे जाके अउ अलग एडिट करबो। सीखे ले लागे, जल्दी सीख जाहू, ओमा कोई बड़ी बात नहीं है, सीख जा। जेन करे के मन है वो करा संगवारी हो, अभी यही लाइफ है। ठीक। तो चलो संगवारी हो, जगह आज के लाइव ला समाप्त करत हूँ मैं हा। आप कब से चालू किए हो वीडियो बनाना? मैं हा करे रहे हूँ 21 जून से। मैं भी पूरा ना संगवारी हो, बहुत टाइम, मतलब मैं हा, मतलब कि शादी के बाद हमन ह हनीमून में गे रहेन ना मनाली, त हमन ह 25 तारीख के जनवरी में गे रहेन ना, तब से मैं ह सोचत रहे हूँ कि व्लॉग बनाहूँ करके, अउ बनाए भी रहे हूँ हिंदी में, ठीक। ओकर बाद में छत्तीसगढ़ी में कन्वर्ट करे हूँ ओला, मतलब कि अपन सोच ला। तब फिर आज बनाऊँ, कल बनाऊँ, आज बनाऊँ, कल बनाऊँ कहिके पूरा टाइम निकल गे। तो फिर मैं का करे हूँ, आज मस्त 21 तारीख हरे, योगा दिवस हरे, मोला आज बना के ही रहना है, इसी करके मैं बनाए हूँ। अउ ये दे आप मन के साथ में हवं। बंसी कहाथे, आपका एनिवर्सरी डेट? मोर हेबे 26 नवंबर। पता है, सोचत रहिबे ना, तो सोचते ही रह जाबे। ज्योति सीजी व्लॉग करके है ना, वो ज्योति दीदी, वो भी है ना, वैसने सोचत रहिसे। मैं बोले हूँ, आज ही कर दीदी, मतलब आज ही कर, कम से कम इंट्रोडक्शन वीडियो तो बना, ऐसे करके। तो सच में बनाइस हे उही दिन, और उही दिन से वीडियो बनावत हे। ओकर 1000 सब्सक्राइबर भी होने वाला है 2 महीना में। अच्छा है भाई, पुश करने वाला होना चाहिए संगवारी हो एक झन, अगर वो हो गे ना फिर लाइफ सेट है। हमन तो सोचते रह जाथन ना, हमन ह अच्छा फैमिली से हन, त का सोचही हमर घर वाले मन ह देखही त, हमन रहन सहन ला देखही त कैसे सोचही सामने वाले मन ह, ऐसे वाला। तो फिर सोचते रह जाबो वो सब चीज ला, है ना। अब देख, अगर कुछ भी रहिबे त सामने वाला थोड़ी ना मदद करे लागे ना, तोला खुद वो सिचुएशन से निकले ले लागे। तो वैसने ही सोचना चाहिए इंसान ला कि अगर हमन ह वीडियो बनावत हन, सामने वाला बोलत तेला बोलन दे, ओकर मुंह है वो बोलही, पेट ला तो नहीं पाल सके ना वो सामने वाला। अच्छा, आपका सब्सक्राइबर अच्छा बढ़ गया है, 1 साल नहीं हुआ है अभी। हाँ बहिनी, हाँ, भगवान के कृपा से, मोर मेहनत से, आप मन के सपोर्ट से बढ़ गए। बहुत खुशी होथे, 10,000 सब्सक्राइबर हो जाही त मोला अउ ज्यादा खुशी होही, इसे लगथे। मतलब कि बतावे त, बल्कि सामने वाले मोला बतावे 10,000 सब्सक्राइबर हो गए करके। तो पुष्पा ओम सीजी व्लॉग का सही बोले श्रेया। हाँ, मैं ना मतलब कि वही सोचत हूँ अब। पहली बहुत सोचंव, वीडियो नहीं बनावत रहेंव ना, तो बहुत सोचंव। हमर फैमिली बैकग्राउंड कुछ अलग हे, सब अच्छा अच्छा घर से हे, त का सोचही साला। सोचन दे, सोचे। हमर लाइफ है भैया, अभी नहीं जीबो त कब जीबो? अभी अपन सपना पूरा नहीं करबो त कब करबो? अभी वीडियो नहीं बनाबो त कब बनाबो? तो घर के मन अगर सपोर्ट करत हे ना, तो जरूर से वो चीज ला करना चाहिए, कभी पीछे नहीं करना चाहिए। बाकी ऐसे सोचू कि कंटेंट नहीं ऐसे करके, तो कंटेंट हमेशा रहा, ऐसे जरूरी नहीं है। वो बनाए लागथे, सिचुएशन के हिसाब से भी बन जाथे, हो जाथे सब। करत रहिबे ना त सब चीज हो जाथे। बंसी खात गुड लक, thank you. Pushpa Om CG vlog, thank you. अउ पता है संगवारी हो, जेन अपना ही रहिथे ना, अपने मन ह, अपने परिवार, अपने घर, आसपास के मन ही अच्छा करबे ना, त पैर ले पकड़ के खींचथे, मत करे के। हमेशा बुराई करही वो सब चीज के, ऐसे करत हस, वैसे करत हस, ऐसे करके। अब एक घाव अगर वही चीज में सक्सेस हो गए ना, त हम पैर ला चाटे ला देही, ऐसे टाइप से रहिथे। अभी जब मैं व्लॉग शुरू करे हूँ, तो बहुत झन ला लगिस होही, "काय करत हे, ऐसे वैसे करके।" लेकिन देख लेबे, मैं लिखित में देवत, बोल के देवत हवा मैं, हाँ। अगर मोर अभी भी अच्छा सब्सक्राइबर बढ़ गया ना, 1 लाख हो जाही ना, तो वही ह बताही, "अरे मोर दोस्त हरे जेन ह सीजी व्लॉगर हरे, अरे मोर बहिनी हरे जेन ह सीजी व्लॉगर हरे।" जेन मन ह कहत रहिस ना कि ये छपरी काम करत हे, का काम करत हे, का वीडियो बनावत हे, ऐसे करके, वही मन ह पक्का कि ये तो मोर बहिनी हरे, ऐसे करके, मतलब दूर दूर के रिश्ता ला वो जनवाए के कोशिश करही, "हाँ, मैं एकर रिलेशन के हूँ, हाँ, ये मोर दोस्त है," इस वाला होथे इसने, हर जगह होथे इसने। पढ़ाई करत रही, तेला, "ते ह आईएएस बन जाबे, ते आईपीएस बन जाबे, ते डॉक्टर बन जाबे," ऐसे ही। अउ जब बन जाही ना, तब काय कही, "अरे, मोर तो वो ह रिलेशन के ह, आईएएस बन गे हे, आईपीएस बन गे हे, डॉक्टर हे, ये वाले हॉस्पिटल में," ऐसे। अउ जब पढ़त रही, तब वही मन ह बोलत रही, "का कर डरबे ते ह, उतना बड़ बन जाबे," ऐसे वाला। बहुत सारा चीज है संगवारी हो लाइफ में। राधे राधे दीदी, बहुत दिन बाद आपसे बात होइस दीदी, राधे राधे। राधे राधे सीजी व्लॉग रूपा बहिनी। अउ आप मन व्लॉग बनाथव कि नहीं सीजी व्लॉग, बतावा तो। बंसी निषाद कहाथे, सबका चैट पढ़ने वाली दीदी आप है। हाँ, मैं सबके चैट पढ़थव, ककरो छूटे मत सोचथव। अउ जेकर छूट जाथे, तेला नीचे स्क्रॉल करके नीचे लाके पढ़ लेथव। अउ मैं तो कमेंट मन भी पढ़थव सबके। अउ मैं ना कतनो बढ़ जाऊँ, मैं हा ना सबके रिप्लाई जरूर देहूँ, सबके कमेंट जरूर पढ़ूँ मैं हा। अब बात अलग है, जब अउ ज्यादा होई त फिर एकदम फटाफट फटाफट ऊपर होथे ना चैट मन ह, तो ओमा दिक्कत हो जावत होही, सही बात है बहुत झन के। तो संगवारी हो, आप मन ह ये बताओ मोला कि आप मन के, मतलब कि ऐसे कुछ करत रहे हो जैसे भी, वोकर पीछे मतलब कि कोई भी ह पैर खींचत रहिस का कि ते ये चीज कर डरबे, ऐसे वाला बताओ तो, जेन डिमोटिवेट करत रहिस हे। डिमोटिवेट करने वाला ना बहुत हे, पता है। जब चाहिए रहिथे मोटिवेशन के टाइम, मोटिवेशन चाहिए रहिथे जब, तब सब डिमोटिवेट करते हैं। अब जब कुछ नहीं चाहिए रहा ना, तब मोटिवेट करते हैं। तो चलो संगवारी हो, आज के लाइव वीडियो ला ये जगह समाप्त करत हूँ। अब आप मन सब्सक्राइब करे हो कि नहीं, कर लाओ जल्दी से, ठीक है। और मोर चैनल में आके जरूर से आप मन ह बोलू न्यू सब्सक्राइबर इसे करके, फिर मैं ह वीडियो में आप मन के नाम के साथ आप मन के कमेंट ला पढ़ूँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, ये जगह समाप्त करत हन आज के ब्लॉग ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।